अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु अला रसूलिल्लाह। द एतिकाफ चूँकि दा मौका दा सबा द रमज़ान मुबारक शलम तारीख दे द माज़िगर न शुरू की ज़नन सिर्फ तासुता द एतिकाफ तारीफ की एतिकाफ वाई से शिदा और ददी यो दो फ़ज़ाइल बयानों दरे एतिकाफ हकीकत की राटोले दो तवाई यानी बनी आदम मुसलमान एतिकाफ की खपल तमाम द दुनिया कारूनना खपल बाल बचना रागवंशी और अल्लाह पर दरवाज़ा की उदरी एतिकाफ माना दादा कि ख़ास अल्लाह तो वदरेदल द अल्लाह पर दलबार की वदरेदल यो शायर दीवारा की दावाई कि इधर तू दर न खोलेगा उधर मैं दर न छोड़ूंगा, इधर तू दर न खोलेगा उधर मैं दर न छोड़ूंगा, हुकूमत अपनी अपनी है कहीं तेरी कहीं मेरी, ये अल्लाह तजमा हजत पूरा कहो का न कह खुमास्ता दरवाज़ा न सल्ला एतिकाफ वाई देता कि खालिस द अल्लाह जल्ल शानुहु दरवाज़ा वनसा और वदरेगा वर्ता लदी वन आलिमान वाई एतिकाफ और हज दादा से इबादत दे कि बदी की अल्लाह सरा द बंदा दुमर ताल्लुक़ जुड़ीगी कि गोया की बंदा जान न लिवने जोड़ कर दे दागा पर दरवाज़ा के परोत एतिकाफ माना दुनिया पर खौदल यो द अल्लाह दर नसर द एतिकाफ बारकी अहादीस द फ़ज़ाइल डीर ज़ियाद दी यो हदीस दे तिबरानी नकल कर दे पौसत की बहीकी और हाकिम नकल कर दे द अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हुमाना कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाई मन एतकफ़ यौमन इब्तिग़ाअ वजहिल्लाह चाची यो रोज़ द अल्लाह द रज़ा द पर एतिकाफ को नुजअलल्लाहु बैनहु व बैनन नार सलास खनादिक़ अल्लाह जल्ल शानुहु ददो और द जहन्नम पर मेज़ की द्री खंदकुना मकदार लरिवाले गर्जई और द यो खंदक लरिवाले दुम रदे लका द आसमान और द ज़मकी पर मेज़ की नुचियो इंसान द जहनम न द्रे खंदक लरिशी यानी दुमरा लरिशी ची द आसमान और द ज़मकी द्रे मकदार नुता सुता पता था करा द सुमर लुई फजीलत दे अल्लाह ने मुंगा टोलो नसीब की नो बल हदीस दे जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद मुबारक दे कम यो सड़े द रमज़ानुल मुबारक आखिरी लसो रोज़ो एतिकाफ द अल्लाह द रज़ा द पारहु की द प अमल नामा की द दो कबूल शो हजुनु और द दो उम्रो अजर लिखले की द दो हजुनु और द दो उम्रो चनम सबा द हज सुमर ग्रान रेट दे द ग्रान क़ीमत दे और द उम्रे अगर यो हम न गोरे खा दो हजुना और दो उम्रे दारंगी यो बल रिवायत दे कि कम यो सड़े जामी मस्जिद की मामूली एतिकाफ की द माखाम माजन अवाला तर मास्कुतन माजा पोरे एतिकाफ की अल्लाह जल्ल शानुहु द पारा पर जन्नत की यो लोई महल तैयारी लोई महल तैयारी अल्लाह जल्ल शानुहु ची जन्नत की और महल तैयार का नु जन्नत खोर तो मेलाओ मेलाओ शो और बिया पे जन्नत की खुसूसी और इम्तियाजी महल अल्लाह जल्ल शानुहु दिदासी क़ीमती क़ीमती आमालो
کولو توفیق مونږ ټولو له نصیب کړي. نبی پاک صلی الله علیه وسلم خپل بجن مبارک کې چې کله د نبوت ورته میلاو شوی دی د هغې نه وروسته څومره زندګي د هغه تلې ده د الله نبي هغه اعتکاف کړی دی بغیر د یو کال نه. اعتکاف دا نهایت یو عظیم شان عمل دی. الله جل شانه په نیز باندې دا د الله په کور کې کېناستل دي او دا حدیث پاک دی چې کوم یو سړی د الله جل شانه په ذکر کې د الله جل شانه د قرآن په تلاوت کې یو سړی مشغولی الله جل شانه فرمایي چې کوم خلق چې غواړي سوال کوي الله د هغې نه دغه سړي له زیات ورکوي. اعتکاف دومره قیمتي عمل دی مسنون عمل دی الله جل شانه ته نهایت ذات مقبول عمل دی او څنګه به مقبول نشي جماعتونو کې اعتکاف کیږي. اعتکاف په جماعتونو کې کیږي او جماعت د الله کور دی چې یو سړی راشي او د بادشاه په کور کې او د هغه په دروازه کې ودرېږي او خپله بستره وغورځوي او ځان ورته عاجز او ذلیل کړي او همیشه دپاره دی د الله په در کې کینی او الله نه غواړي. نو تاسو وایئ چې یو معمولی نه معمولی سړی خو غریب مسکین راشي د هغه دروازې ته او داسې قسم سوال کوي چې یا الله ته راکوي او که نه راکوي خو ستا دروازه نه پرېږدم نو په ایمان یې وایي هغه به آخري څه نه څه ورکوي که نه. او داسې کور داسې بادشاه کور چې هغه د تمامې دنیا او د آخر بادشاه دی د هغه کور کې جماعت کې ناسته او د هغه ذکر کې تلاوت کې یو سړی وخت تیری یقینا خبره چې دا لوی فضیلت والا عمل دی او بیا خاص کر د رمضان المبارک په دغه کې میاشت کې او آخري لس ورځو کې نهایت دا قیمتي عمل دی. نو موږ تاسو له پکار دی چې هر یو ځای کې چې کوم ځای کې موږ تاسو یو موقع موږ ته میلاویږي نو دا موقع اور دا عبادت مونږه ضایع نکو چې اعتکاف مونږ خپل کو او وسرسي چې څومره سړی زیات شپې اعتکاف کولی شي هغه زیات فضیلت دی. خو خاص کر د رمضان المبارک دا آخري لس ورځې دا مسنون اعتکاف دی. انشاءالله مسائل با او اقسام به په بل ټیم باندې وایو په دې باندې اکتفا ده چې اعتکاف یو فضیلت والا عمل دی او نبی پاک صلی الله علیه وسلم کړی دی او د جهنم نه سړی لرې کېږي او حج دو حجونو او دو عمرو ورته فضیلت میلاویږي. الله جل شانه دې موږ ټولو ته نصیب کړي.